और हमारे चितरंजन धर्मगुरु जो है, उनके अंदर एक आध्यात्मिक ज्ञान है। धर्मगुरु होना छोटी बात नहीं है। उसके अंदर जो, उसके जिगर में जो आध्यात्मिक ज्ञान होना है, वो सबके पास नहीं होता है। हमारे झारखंड में बहुत ऐसे गुरु हैं, लेकिन कोई ना कोई किसी ना किसी अपना स्वार्थ के लिए है, लेकिन ये निस्वार्थ भावना से जिस तरह से मतलब अपने समाज में कार्य कर रहे हैं, इसीलिए सभी समाज के लोगों से मेरा अपेक्षा रहेगा कि चितरंजन बाबा को अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु का जिस तरह से पद मिला है, उनको पूरा झारखंड में हम लोग सम्मानित देने का काम करेंगे। जय धर्मे। इन्ना एम देवाकी कुसुम टोली पद्दा की धरती नू दोदोट एड़पा नू शक्ति झंडा नू इजता लक्करादम और अक्कुन एम मामला उराँव रअस आस गही एड़पा चाली नू दौले से इजता लक्कदम। ईर गही एड़पा नू करीब करीब 3 साल से लगातार सरना एड़पा गही अगुवाई नू झंडा गाड़ी मना लक्की रई और ईर सुख सुविधा गही अनुभव नंजर और सुख सुविधा से रअनर, अच्छा रअनर, फिर इन्ना खुशी मनार की सरना एड़पा गही अगुवाई नू फिर से झंडा गाड़ी मना लक्की रई। तो सचमुच नमा गे अख़ना रई कि इन्ना नम्है धर्म महान धर्म हिको, नाम ओन्टा ओन्टा आदिवासी महान हिकदत, नाम प्राकृतिक की पुजारी हिकदत, प्राकृतिक के स्वभाव गुण के अनुसार नमा गे जीवन व्यतीत नन्ना चाहिए, प्राकृतिक अनुसार तालमेल नन्नर की नमा गे जीवन व्यतीत नन्ना चाहिए। होले नम्है जीवन सुख ख़क्खरो, नम्है धर्म छोटा मला बहुत महान रई, लेकिन अख़ना बलना के चलते नामिम नाम गड़बड़ मंजकत केरकत और नन्ना नन्ना धर्म गही आस्था विश्वास कोरचा केरा और एड़पा भी शक्ति नन्तानर तो मूल बिनती, मौलाना ती, पंडितर ती, अदी के बाद आन ती, बान ती, पता ना दुनिया दुनिया भर गही सत्संग रई अबड़ा गुट्ठी नू शक्ति नन्ता नन्ता नम्है एड़पन, नम्है एड़पन ता ख़द्द ख़र्रन होरमारिन धर्म ती विचलित नना गे प्रयास नंजकन और प्रयास मंजकी रई। और नाम इतना अंधविश्वास नू फसरकादत कि दुख तकलीफ मनी, हाँ दुख तकलीफ नू खाली शैतानन विश्वास नन्दत और नेकिम नस्सा थोप्पर अइय्यम विश्वास नन्दत। इदिन मल अख़दत कि नम्है कर्म गड़बड़ रई काली, नम्है विचार गड़बड़ रई काली, नम्है सोच गड़बड़ रई काली, से ले दुख तकलीफ बरी, अदिन नाम विश्वास मल नन्दत। जब दुख तकलीफ मनी डॉक्टर इलाज नन्ताना ही चाहिए, साथ साथ में धर्म कर्म और पूजा पाठ प्रार्थना बिनती भी नन्ना चाहिए, ताकि धर्मेस की शक्ति आलर गही जिया कया नू वास मनो और अपना मनुष्य जीवन सफल मना गे आशीर्वाद ख़क्खरो। जय चाला आयो। हे चाला आयो, चाल चिआ लगदम। हे चाला आयो, चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। शक्ति चिके आयो, चाली ता झंडा नू। शक्ति चिके आयो, चाली ता झंडा नू। शक्ति चिके धरमे। शक्ति चिके धरमे। शक्ति चिके चाला आयो। शक्ति चिके चाला आयो। शक्ति चिके करम बाबा। शक्ति चिके करम बाबा। देवाकी कुसुम टोली पद्दा गही धरती नू। देवाकी कुसुम टोली पद्दा गही धरती नू। मामला उराँवस गही। मामला उराँवस गही। एड़पा चाली नू शक्ति झंडा इजता लगदम। एड़पा चाली नू शक्ति झंडा इजता लगदम। एड़पा नू करम शक्ति। एड़पा नू करम शक्ति। करम शक्ति झंडा नू। करम शक्ति झंडा नू। चाली नू चाला शक्ति। चाली नू चाला शक्ति। शक्ति झंडा नू इजता लगदम। शक्ति झंडा नू इजता लगदम। चाला आयो, चाला आयो, टुगुर टुगुर जल्दी बरय। चाला आयो, चाला आयो, टुगुर टुगुर जल्दी बरय। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। अर्जी बिनती गोहर नना लगदम। अर्जी बिनती गोहर नना लगदम। बरय आयो, बरय आयो, एम्है अर्जिन मेना आयो। बरय आयो, बरय आयो, एम्है अर्जिन मेना आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्ति झंडा चाली नू इजता लगदम। निंग्है शक्ति झंडा चाली नू इजता लगदम। झंडा हे धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके, चाली दिम चाला गही शक्ति चिके, पूजा प्रार्थना नू आशीर्वाद चिके। जय धरती आयो। गोड़ लगा चिओ होरमर। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना पत्तर के आशीर्वाद चिके। जय सत धर्मे।